छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। फुक्कसितं जिगु पाखें ज्वजलपा सुभाय्। जि चाहिँ सजिलमान शाक्य, गुम्ह चाहिँ होटल स्क्वायरय् चाहिँ गु इलेक्ट्रिक जुयाः कमाय् वनाच्वंम्ह चाहिँ बाः खः। थौं आः वइगु चाहिँ थ्व मंगलबार खुन्हु, माघया 23 गते खुन्हु 11 बजे मंगलबजारय् फुक्कसिनं जनदबाबया लागि फुक्कसितं नं चाहिँ झीसं चाहिँ भेला यानाः जनदबाब यायेगु प्रोग्राम दु जूगुलिं यानाः फुक्कसितं नं व दिं खुन्हु उपस्थित जुइगु लागि मनं दुनुगलं चाहिँ छिकपिन्त चाहिँ आह्वान यानाच्वना। जिमि काय् चाहिँ होटल स्क्वायर पुल्चोकय् च्वंगु होटल स्क्वायरय् चाहिँ भाद्र 15 गते खुन्हु झी यलय् मत्याःया दिं खुन्हु स्विमिङ याये धकाः जिमि छय् व जिमि भौ इपिं स्वम्ह होटलय् बुकिङ यानाः स्विमिङ याः वंगु खः। तर करिब 3:25य्, 3:25 व 3:30 बजे अन करेन्ट ज्वरय् यानातःगु थासं अन लिकेज जुयाच्वंगुलिं ल्हाः लानाः चाहिँ व चाहिँ करेन्ट ज्वनाः चाहिँ कोमाय् वंगु खः। व अन काय्‌त चाहिँ अन चाहिँ जिमि भौं नं चाहिँ वइत छुटे यायेत कोसिस यानातःपिं नं जिमि भौत नं चाहिँ बारम्बार करेन्ट लगे जूगु जुसेंलि बल्ल बल्ल वइत छुटे यानाः वइत चाहिँ हस्पिटलय् चाहिँ यंकेगुलिं होटलया गाडी ज्वनाः वनाः मेडिसिटी यंकूगु खः। मेडिसिटी चाहिँ यंकूगु दिं खुन्हु जिमि काय्‌या कन्डिसन एकदम हे सीगु बराबर खना। अले जितः फोन यानाः हल, जि अन वंबलय् डाक्टरं चाहिँ का अंकल धकाः जिं सञ्जय कार्की धाःम्ह गुम्ह डाक्टर इमर्जेन्सी दुम्ह खः, जिं म्हस्यू नाता, जितः अंकलया काय् खः ला धकाः जिके न्यन, खः धकाः धाल। अले चाहिँ का छु याये धाल, सिपिआर बी ला, सिपिआर ब्यूसा खः, बी मखुत धकाः धाःसां तयाः नं जिगु रिक्वेस्टं चाहिँ सिपिआर बियाः व रिभाइभ जूगु खः। उकिया लागि चाहिँ मेडिसिटी इमर्जेन्सी च्वंम्ह डाक्टर व स्टाफतय्‌त दुनुगलं चाहिँ जिं धन्यवाद बियाच्वना। छाय्‌धाःसा जिमि काय्‌त रिभाइभ याःबलय् वय्‌कःपिनि तःधंगु ल्हाः दुगु जूगुलिं यानाः इमित यक्व यक्व सुभाय्। अनं बाद 1 महिना चाहिँ अन वासः यानाः उइत चाहिँ भेन्टिलेटर तयातल, आइसियुलय् तयातल। अन 1 हप्ता 10 दिन अन तये धुंकाः उइत क्याबिनय् सरे यात। तर 1 महिना तक नं उइत छुं खास प्रगति मरु जुसेंलि जिमिसं चाहिँ थ्व बसन्त पन्त अन्नपूर्ण न्युरो हस्पिटलय् च्वंम्ह डाक्टरत कन्ट्याक्ट यानाः वय्‌कः नाप निक्वः स्वक्वः चाहिँ वय्‌कः नाप खँ ल्हानाः मिटिङ याये धुंसेंलि वय्‌कलं का अय्‌सा छुं न्हू प्रविधि जू वइच्वंगु दु, व प्रविधि छकः झीसं याना स्वये, रिसर्च याना जुल धाःसा छिमित खबर याये धयाः जिमित का ब्वना हि धकाः जिमिसं यासेंलि आः काय्‌त चाहिँ अन्नपूर्ण न्युरोलय् 2 महिना थें वने धुंकल। तर छुं खास अझ नं प्रगति खने मरु। आः तक नं कोमाय् तिनि, आः मिखा कनेगु, मिखा एक भाय्‌या जू दु, भचा सेन्से दु थें च्वं, मखु ला। तर चाहिँ आः तक नं चाहिँ कोमाया स्टेजय् दु जूगुलिं यानाः न म्हुतुं नये फु, न खँ ल्हाये फु, न ल्हातुति संके फु। अय् जूगुलिं एकदमै कन्डिसनल च्वंगु दु। थुके चाहिँ गु किसिमं चाहिँ नैतिक जिम्मेवारी होटलं कायेमाःगु थौं तक नं नैतिक जिम्मा काःगु खने मरु। र उल्टा चाहिँ जिमित चाहिँ टर्चर यायेगु हिसाबं हे हार्ट एट्याक जू, दुनियाँ प्रकारया चाहिँ प्रेसर यानाः, प्रशासनिक प्रेसर यानाः जिल ला, या जुडिसियरी प्रेसर यानाः जिल ला। थज्याःगु किसिमं जिमित चाहिँ दुःख बिउ ज्या जुयाच्वन। उकिं चाहिँ थुमिसं आः तक नं चाहिँ व दायित्व जिमिसं बोध जुइमाःगु खः। थ्व चाहिँ पब्लिकय् वयाः, थ्व जुल घटना जिमित माफी ब्यु या जिमित, जिमि दुःख धइगु चिज तक नं, व शब्द तक नं चाहिँ जिमिसं इमिगु पाखें न्यने मरुनि। अय् जूगुलिं इमिगु थःगु पावर, थःगु चाहिँ सर्कलं चाहिँ जिमित चाहिँ दुःख बिउ ज्या जुयाच्वंगु जूगुलिं यानाः जिमिसं गु जनदबाब यानाः 29 गते, पुसया 29 गते जनदबाब जुसेंलि बल्ल बल्ल जारी दर्ता जुल। आः चाहिँ मेगु चाहिँ थ्व केसया कयाः झी चाहिँ वकिलतय् टिमं चाहिँ ज्या यानाच्वंगु दु। व चाहिँ छगू पार्ट खःसा थ्व तर न्ह्यागु हे जूसां नं थ्व जनदबाब मदय्‌कं छुं चिज नं थन जुइ थें मच्वंगु जूगुलिं झी देशवासी थ्व घटना चाहिँ जिमि काय् छगू पात्र रूपय् चाहिँ खनेदुगु खः। आः कन्हय् चाहिँ थ्व घटना सुयातं नं मजुइमा। गु किसिमं चाहिँ स्विमिङ पुलया थौंकन्हय् चाहिँ गिमिक रूपय् चाहिँ पिहां वयाच्वंगु दु। व स्विमिङ पुलय् न्ह्याथाय् नं जुइ फु घटना जूगुलिं यानाः थ्वयात चाहिँ न सरकारं थुके न क्राइटेरिया दु, न अपरेसन लाइसेन्स ब्यू तरिका दु, न उइत ल बने जू दु, न मोनिटरिङ यायेगु सिस्टम दु। व मरु जूगुलिं थ्व चिजत नं झीसं यायेमाः अभिषेक खँ जूगुलिं यानाः थ्व जिमिसं चाहिँ आह्वान यानाच्वनागु खः। तर चाहिँ जिमि काय्‌या गु चाहिँ होटलं चाहिँ छगू चाहिँ नैतिक दायित्व कयाः गु उइत वासः यायेमाःगु खः, उइत गु चाहिँ पिरियडय् जूगु खः, व तक नं काःगु नं छुं नं मरु जूगुलिं यानाः जिमिगु चाहिँ मेन चाहिँ ध्येय, मेन चाहिँ मागय् चाहिँ जिमि काय्‌त न्याय जुइमाल। र थ्व घटना मेपिन्त नं मजुइमाल धइगु चाहिँ चिजय् जिमिसं जोर बियाः फुक्कसितं नं थ्व वइगु चाहिँ मंगलबार खुन्हु मंगलबजारय् 11 बजे शान्ति जुलुस रूपय् चाहिँ झीसं गु पिकाच्वनागु दु, व इगो लागि फुक्कं सहभागी जुयाः ग्वाहालि यानादिसँ, ताकि भविष्यय् सुइतं नं थ्व घटना चाहिँ मजुइमा धइगु मनं तुनाः चाहिँ झासँ बिज्याहुँ धकाः इनाप यानाच्वना। धन्यवाद। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।